रुपया न आई भले न मिली परमिशन हो। नैहर से 100 रुपया न आई भले न मिली परमिशन हो। अपने बलमुआ के ये सखी अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के चटपट खाना रोजे बनाई कहियो न करब लेट हो। सबका से आगे सैया हो मिली कॉलेज के धइले गेट हो। कॉलेज के धइले गेट हो। चटपट खाना रोजो बनाई कहियो न करब लेट हो। सबका से आगे सैया हो मिली कॉलेज के धइले गेट हो। भले बिका जाई पौआ के पाया राखब न तनिको टेंशन हो। भले बिका जाई पौआ के पायल राखब न तनिको टेंशन हो। अपने बलमुआ के ये सखी अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के के काम हम कुली हो कर कोई हम न सैया के करे के। कापी किताब कलम हाथे में देके दिन भर कहब पढ़े के। दिन भर कहब पढ़े के। घरे के काम हम कुली हो कर कहब न सैया के करे के। कापी किताब कलम हाथे में देके दिन भर कहब हम पढ़े के। साझे सुबेरे दोनों हो उनकर लगाई ट्यूशन हो। साझे सुबेरे दोनों हो उनकर लगाई हम ट्यूशन हो। अपने बलमुआ के ये सखी अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के के कबो नैहर न जाए लागी न उनकर मनवा हो। अरविंद अरबी संजय सखी सोना नियन सजनवा हो। सोना नियन सजनवा हो। छोड़ी के कबो नैहर न जाए लागी न उनकर मनवा हो। अरविंद अरबी संजय सखी सोना नियर सजनवा हो। मदन दानी पढ़ के यहाँ जाके जो हम स्टेशन हो। मदन दानी पढ़ के यहाँ जाके जो हम स्टेशन हो। अपने बलमुआ के ये सखी अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के नैहर से 100 रुपया न आई भले न मिली परमिशन हो। नैहर से 100 रुपया न आई भले न मिली परमिशन हो। अपने बलमुआ के ये सखी अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन हो। अपने बलमुआ के कराई बीए में एडमिशन